जोहार, मैं आर्यन का। इस समय हम उपस्थित हैं मालबाजार विधानसभा क्षेत्र में। हम के बीच में उपस्थित हैं भाजपा कर उम्मीदवार महेश बागे जी। सो आइन मन जाने के चाहब जे आने वाला दिन में जे चुनावी के जे तैयारी है और के कैसा नहीं? सबसे पहले जोहार मैं बटले और तैयारी बहुत ही बढ़िया है, बहुत ही बढ़िया। और जो रिस्पॉन्स हमरे के मिलत है, से के देख के तो अब मैं और उत्साहित हूँ और जोश में काम करे के इच्छा हुआ थे और आशा है जो बहुत बढ़िया रिजल्ट। नहीं, काली की जानल जाते है जे कि पिछले दुई बार बुलू चिक बड़ा यहाँ कर विधायक रह चुके है, तो बहुत सारा टफ है कि यहाँ मालबाजार क्षेत्र में के लिए सुने के लिए मिलत है, तो इकर लेकिन का तैयारी है? के का कहते से के तो मैं नहीं कह सकबो, लेकिन मोर नज़रिया में जो मोके सुने के लिए मिला थे, देखे के लिए मिला थे, उठो जे दुई बेर जे 5-5 साल, 10 साल कर जे शासन करलक, उकर से आदमी उब चुक है, उमन रुइट चुक हैं। आज मैं जहाँ भी जात हो तो मोके एक ठो बात कर उमन के आश्वासन मांगा था मोर से कि दादा, तो कहीं बुलू चिक बड़ा के लिखे तो नहीं होबे, कि तो हमरी के उ लिखे तो नहीं करबे। काले कि वोट मांगे कर समय में एक बेर जे आए रहे, ओकर बाद एखन 5 साल बीत गेलक और हमर ठिना नहीं आए रहे। एखन अब जब चुनाव कर समय आलक तो फिर से एक बार हाथ जोड़ के हमारे सामने आए रही, लेकिन हमरी ओके साइड कर दिली। और ये भी कहा था जे आज कर समय में हमरे तृणमूल पार्टी के कार्यकर्ता है कि हमरे तृणमूल पार्टी के पसंद करेला, लेकिन फिर भी हमरी एकर डिमांड रहे कि ई बेर हमरी के नया चेहरा लागे तृणमूल पार्टी से, लेकिन उठ नहीं पावे कर वजह से ई बेर हमरी पार्टी के पसंद करेला, हमरी पार्टी के नहीं छोड़ब, लेकिन वोट हमरे बुलू चिक बड़ा के नहीं दो। ये वाला सवाल तो मन कर मन में है। अच्छा, भाजपा कर तरफ से आने वाला दिन में ऐसा का का मुद्दा रहे कल आए ताकि आदमी मने टीएमसी के, तृणमूल के या अन्य कोई भी राजनीतिक दल के वोट नहीं देके भाजपा के ही देवो, ऐसा का मुद्दा रखल जाए? देख, मैं कहे के चाहो ना सर्वप्रथम कि मैं एक ठो मोर जन्म बगान में हुई है, मोर घर बगान में भी है, मिंगला चाय बगान करे को। साथ ही साथ मोर पढ़ाई जे होलक से ठो मालबाजार क्षेत्र सीजर स्कूल से होलक, तो मोर घर मालबाजार क्षेत्र वार्ड नंबर 14 में भी आया है, ठीक है। तो मैं दोनों बगान और शहर, साथ ही ई क्षेत्र का जितना बस्तियाँ है, उस सब के भी घूम। तो उ प्रकार से जैसे कि हमारे बगान क्षेत्र में आई, तो बगान क्षेत्र में आज से नहीं, 2007 साल से सामाजिक संगठन में भी मैं रहो से समय से हमरे जैसे मिनिमम वेज लेके मुद्दा उठाए के बगान में हमरे आन ली और आज भी हमरे मिनिमम वेज का मुद्दा लेके ही लड़े के लगी। तो सबसे बढ़िया बात का होला कहबे होले, प्रथम बार हमार भारतीय जनता पार्टी हमरे के आसाम में हमार चाय मजदूर कर लागिन हाजिरी बढ़ालक, एके बेर 50 रुपये कर बढ़ोतरी करलक। हाँ, तो इकर से हमरे बहुत उत्साहित हो रही, लेकिन एखन सुनत ही फिर से कि ई के भी और कोर्ट में लेके झुला देवल गेलक। तो जब भी हमरी भारतीय जनता पार्टी बटले बगान कर लगिन जब कोनो कार्य चाहिला, जैसे बंद बगान के खोले कर बात हो रहे, जब सीताराम ये आए रहे हमारे यहाँ से घरे भी रेड बैंक जैसन बगान उनके खोले कर बात होलक, से घरे भी इमन का कर लें, मालिक और सरकार मिल के कोर्ट में डाल के एके हैंग करके रख दिला। लेकिन आदमी मन काहे ना कि नहीं, सरकार ई मन खाली काहे ना, इमन करे ना नहीं, लेकिन ऐसा बात ना ला। जहाँ तक हमरी जाना थी, इमन कोर्ट में केस फाइल करके हमरी के हटका दिला। लेकिन इकर से का होते, हमार मजदूर मन मरत है, दूसरा तो नहीं मरत है, हमार मजदूर मरत है। तो से लगिन जे मिनिमम वेजेस करी है, आज भले जा भी हो, लेकिन हमरी यह चाहती जे कल आज सरकार हमार केंद्र में है, अगर हमार सरकार राज्य में भी आई जाए होले हमरी के ई कोर्ट कचहरी के चक्कर में। लेकिन आसाम में तो भाजपा कर ही सरकार है आसाम में। हाँ, सही ले जब हमरी यहाँ मिनिमम वेजेस लेके जब हमरी यहाँ मुद्दा उठात रहे, तब हमार टीएमसी का दादा भाई मन हमरी के वही कमेंट करके प्रहार करत रहा है कि तोर गवर्नमेंट खुद आसाम में है तो हुआ अगर हाजिरी 167 रुपये का ले, हमार तो यहाँ 176 रुपया है के कहत रहे और हमार हुआ 167 रुपया है। लेकिन इकर में क्या है कि हमार तो यहाँ राशन में भी घपला कर दिल, हमार के राशन के पैसा के जोड़ के 176 बना दे रहे हैं। लेकिन इकरे विपरीत इलेक्शन चुनाव से आगे जैसे यहाँ 26 रुपये 40 पैसा बढ़ा के एखन 202 रुपये 40 पैसा बना दिलक। लेकिन सेहे घड़ी हमार गवर्नमेंट भी आसाम में ऑफर तो दिलक, प्रस्ताव दिलक, लेकिन एखन ओके झुलाए के कोर्ट में रख देवल जाए, ठीक है। ओकर लेकिन आगे स्टेप लेवल जाए जब सरकार फिर से पुनर्आवत होले। इन दिनों में एखन तृणमूल कर जितना भी उम्मीदवार मन है या फिर तृणमूल नेता मन है, वो मने एक तो प्रचार करता है जे कि भाजपा सरकार आई वाले एस टी एस सी लेकिन गायब हो जाए, एस टी एस सी का जो मान्यता है वो तो हेराई जाए, तो का ई सही है के? देख, मोके ऐसा कोनो नहीं लागेला। ई सब एक ठो हमार संवैधानिक अधिकार है के ई हेराई जे वाला बात कर। लागिन देख, जब हमरी खुद हमार समाज कर व्यक्ति में निकल के जब तक हमरे आगे नहीं आवब तो एक दिन ऐसे दिन आवी जब समस्त आदिवासी ही गायब हो जाब। हमरे तो हमरी के हमार अधिकार कर लागिन लड़े के पड़ी और ओकर लागिन हमरी के आगे आवे के पड़ी। ई यही चीज़ आज कर जनरेशन के बूझे के पड़ी। हमरी के हर चीज़ कर लागिन आंदोलन करे के पड़ी भाई। केहू हर भी बलिदान दिला तब जाके आज हमरे देश के आज़ाद पाही। काल कर दिन कर लेकिन आज हमरी लेखे यंग जनरेशन बुद्धिजीवी मन निकल के हमार समाज कर लेकिन हमरी के लड़े के पड़ी, लेकिन यहाँ वो काम तो नहीं होते। आज बहुत सारा सामाजिक माने जे हमार दादा माना है, आज इमन का करत है, हमरे के सामाजिक संगठन में बांध के जरूर रखा था, लेकिन जब चुनाव आवत है होले के अवसर दे के ओके एक दूसरे के ऊपर बेच देवल जाते कि तो मोके इतना दे, मैं तो के सपोर्ट कर देबो, मैं इतना दे इतना सपोर्ट कर देबो। तो ई प्रकार के जो मेंटेलिटी लेके हमारे जो दादा मन चलत हैं, वो दादा मन से हमरे के सावधान रहे के, मन से हमरे के बच के चले के और सच्चा जे कहा थे और करे का चेष्टा करत थे ओकर पीछे ही मैं कहबो मोर समाज जाओ। और ये जे गायब हो जे वाला बात इठो का लेके गायब है, जब संविधान एक ठो चला थे, आज संविधान के तो पूरा बदले कर क्षमता तो केहू नहीं रखे ना, लेकिन कुछ उकर में चेंजेस आवत है, उस सब चीज़ के हमरे के देख के आगे से अलर्ट रहे के, हमरे के अपने आप के बचाए के, ये गायक चाहो।